तो दोस्तों, आज आपणे बुआ के थे भात, तो आप ही सारे भात भरने पहुँचे सारे काफिले के साथ। तो आपको आगे के व्लॉग में दिखाते हैं। तो राम राम दोस्तों, स्वागत है थारा एक और व्लॉग में। तो सुबह सुबह उठ के, उठते ही साथ सबसे पहले तो आप पहुँचे विकास और रेडू भाई के रूम के ऊपर। उड़े कई साथी पहुँच रहे थे, उनते हांसे बोले बतलाई करी। फिर अपने डैडी जी का फ़ोन आ गया, तो आप ही ठा के स्कूटी माला की दुकान के ऊपर पहुँच गए थे माला ल्याण ने। फिर उड़े तो माला तैयार करवाई। आज भाई अपना भात था, तो आगे आपको दिखाऊंगा भाई। फिर आप घर ना आके नहाई धोई करी भाई, सारा जल्दी हो रही थी। फिर नहा धो के आप सीधा मोड़ पर पहुँच गए। तो सिस्टम के तहत सारे पहुँच गए थे भाई, अपने यारे प्यारे मित्र सारे पहुँच गए। लुगाई पताई सारी नहा धो के तैयार हो ली थी और आपा भी सारा एकदम मोड़ के ऊपर रेडी हो गया था। फिर आपा पहुँचे बैल मड़ो, एक गाड़ी में बैठ के सिस्टम के तहत। फाटक था बंद, ट्रेन का करे इंतजार, ट्रेन भी आ ली। फिर आपा निकल के फाटक ते सीधा पहुँचे भोजान गांव के अंदर। तो बाबा जी के दर्शन करे। फिर आगे भोजान में आगे अपना ब्रेक लग गया भाई, सारा ने उड़े रोक दिया गया था, क्योंकि सिस्टम के तहत जाना था भाई सारा ने। तो डीजे भी पहुँच गया था और सारी गाड़ियाँ भी धीरे धीरे पहुँचने लग रही थी। फिर सारी गाड़ियाँ पहुँच गई, तो आगे पीछे सारी गाड़ियाँ ले लिया, आगे आगे हमारे डीजे हो लिया। तो आप ही सारा काफिले के सागे जान लागे थे, एकदम न्यू काफिले की तरिया भाई हमारी रौनक सी बन गई थी। आगे पीछे भी कई गाड़ियाँ हो गई थी और मैं भी भाई वीडियो बनाने खातर गाड़ी के ऊपर बैठ लिया था। फिर गांव के सारे जाके आपन और भी जो अपनी बचेड़ी गाड़ी थी वे मिल गई थी। फिर आप अपने बुआ के घर ने पहुँच गए। फिर धीरे धीरे अपने जितने भी साथी थे भाती वे पहुँचने लग गए थे। फिर सबका वेट करया भाई, धीरे धीरे सारे आने लग गए। फिर सारा के आने के बाद में रस्म के तहत सारा ने दूध पियाया गया भाई, भातियां ने दूध पियाया करें, या एक भाई म्हारा एक रस्म हुआ है जो लगभग सबके हुआ है। तो सारा ने दूध दाध पिया दिया। फिर अपने नाश्ते का टाइम हो गया, सबने भाई पहले ही नाश्ता नुश्ता कराया गया और सबने नाश्ता नुश्ता करके भाई आपा बुआ के घर खातर जाने तैयार हो लिए थे। तो भाई अपना डीजे भी चालू हो गया था और डीजे पे नाचते कूदते जान लगा। इतनी देर में डीजे अटक गया एक नीम के सारे, फिर वो निकाले चाचा टोनी ने। फिर आपा भी आगे अपना नाचा कूदी चालू राखी और नाचा कूदी करते करते आप ही बुआ के घर कानी जान लग गए। तो धीरे धीरे सारा भाई आपकी मस्ती में झूमण लगे थे और मम्मी और डैडी जी का भी डांस का नंबर आ गया था भाई। फिर उनने भी डांस कराया। डांस करने के बाद में अपने ताऊ और ताई का नंबर आ गया था, वह भी डांस करने लग रहे थे और आपन भी उनके भाई सारी स्नैप वीडियो बिल्कुल बनाई। फिर उसके बाद में आपा बुआ के घर ने पहुँच गए थे, बुआ के घर का आगे जा लिया भाई सारे। तो फिर जो बुआ का भी भाई जो टिक्का का काम हुआ है, सारे भातियां का नापण का टिक्का का काम हो वो शुरू कर दिया गया था। और बड्डे ते लेके छोटे भाई, ए हिसाब ते सारा का भात लिया जाए। तो सबसे पहले बड्डा का शुरू होने लग गया भाई, धीरे धीरे बड्डा का भात लिया गया, फिर उससे छोटे और छोटे, फिर सबका भात भूत लेके सारे रेडी हो गए थे और सारे भाई आप आपके काम ने लग गए थे एक बार, क्योंकि भाई कई साथी थे तो बहुते बार लग गई थी, टाइम बहुत लग गया था माने। फिर उसके बाद में मामी ने भात भूत लिए, बाद में एक बार खाने का ऑर्डर आ गया था, तो खाना खुना खान लग गए थे। और खाना खुना खाने के बाद में सारे भाई भात की रस्म ने आगे निभाण खातर बैठ गए थे। और मैं चाचा बल्लू सागे बतलान लग गया भाई, उन ते थोड़ा सा मौके मुआयना का जायजा लेने लग गया। अक्षय भाई चक्कू लेके पहुँच गया भाई, मन्ने वीडियो कोन बनाने दे था, लेकिन फिर भी मैंने वीडियो बनाई भाई, लड़ पिड़ गई। और अपने भात का काम आगे देखी गया भाई, कौन के करने लग रहा है। और भाई अपने भात के काम चालू हो गया और फिर कई साथी जो बच रहे थे वे खाना खाने लग गए। तो अपन उनकी भी क्लिप बनाई, वे बोले भाई माने भी आज व्लॉग में लिए। फिर भाई भात भूत लेके कई साथी तो खाना खुना खा के आपके घर कानी हो लिए थे और आप ही रुक रहे थे भाई शाम का प्रोग्राम देखना। चाचा कालू भी पूछ रहा था तो उससे बतलाए भाई, वो भी बाहर रहना है। तो फिर मैंने चाचा कालू ने चाचा टोनी ने करया भाई डांस, ये शाम का सा टाइम हो गया था। फिर हो गई थी भाई रात और रात ना बरात का आने का हो गया था टाइम। फिर बरात भी पहुँच गई थी, तो बरात के आपा ठिकाने पे पहुँच के उन्हें नाश्ता पानी कराया। फिर आपा उल्टे अपने बुआ जी के घर ने पहुँच गए, तो उड़े भाई खाने का प्रोग्राम चल रहा था। गांव के लोग आ रहे थे भाई धीरे धीरे, जो अपने शादी की शोभा बढ़ाने लग रहे थे और आगे का कार्यक्रम धीरे धीरे चलने लग रहा था। तो फिर भाई आपा साथियां तो बतलाई, इतनी देर में अपना चाचा संदीप भी पहुँच गया था। तो वो भी भाई शादी में लेटे पहुँचा था, लेकिन फिर भी कोई ना, आपा ने उससे थोड़ी हाण मजाक करया। इतनी देर में भाई अपने दुल्हन भी, अपने बाई प्रियंका भी तैयार होके पहुँच गई थी। भाई वा भी रेडी हो ली थी और अपने अलबादी भाई भी काम के लाग रहे थे भाई, भाई ने टेम ही कोन था, फिर भी छोरे ने अपने लिए 2 मिनट का टेम काढ़े व्लॉग का। बरात भी नाचदी कूददी भाई अपने घर कानी चाल पड़ी थी। धीरे धीरे बहुत ही शांति प्रिय बरात थी आपके, बहुत ही इंजॉय के साथ आप घर कानी धीरे धीरे पहुँचने लाग रही थी। और आपन भी बहुत है भाई बरात की आपने सेवा पानी करी, कोई कसर कोन छोड़ी। आगला ने भी भाई अपने ताई इतनी देर में दूध पियाण का टाइम हो गया, तो मैं और विकास भाई दूल्हे कन दूध लेके पहुँच गए। और फिर थोड़ी देर में भाई बरात भी अपने घर ने पूंच ली और स्टेज के प्रोग्राम खातर भाई सारे तैयार हो लिए थे। आशीर्वाद का प्रोग्राम चालू हो गया था। प्रियंका भी पूंच गई थी स्टेज के ऊपर। तो सारे स्टेज के ऊपर पूंच गए और अपना आशीर्वाद का प्रोग्राम चालू है। आशीर्वाद होने के बाद में भाई चालू हो गया था अपने फेरां की रस्म चालू हुई और काफ़ी टाइम हो गया था भाई, ठंड भी बहुत ज़्यादा थी और ठंड ने देखते हुए भाई थोड़ा सा जल्दी करण लाग रहे थे सारे। तो भाई फिर फेरा फारा का प्रोग्राम चालू है और पंडित जी ने भी आपके मंत्र तंत्र शुरू कर दिए थे और फेरा फारे चालू हो गए थे। फेरा फारा होने के बाद में भाई होया अपने विदाई का टाइम, शाम ने सबने खाना पीना करवा दिया था और फिर अपने रस्म के तहत भाई विदाई का टाइम, तो विदाई भी करण लाग रहे थे और विदाई भी भाई बहुत ही लेट हुई थी और ठंड भी बहुत ही ज़्यादा बढ़ गई थी। फिर भाई सारा ने अपने रीति रिवाज निभाए और आपां भी भाई एक ड्यूटी मिली के जो गाड़ी जावे जी उसका धक्का लगाण का, तो आपां भी भाई या रस्म निभाई और अपने प्रियंका की विदाई कर। फिर रात काफ़ी हो गई तो सारा ने आराम करण खातर भीतर गए, आपां भी आराम करया। धन्यवाद।